जोहार संगी, नम इन्ना एरोत रोपना अरा टेर्रे, इदिन नम पार्ट 2 नू ईरका रहचकत, इवंदा गुट्ठी नम पार्ट 2 नू ईरका रहचकत, इवंदा गुट्ठी। एड़पा गही मुन्द बखरा मन्नम चाही, एन्ने ने बआ लगियस, रोपनस गही सन्नी भइयोस टेर्रेस। रोपनस गही सन्नी भइयोस बआ लगियस का एड़पा गही मुन्द बखरा मन्नम चाही। इदी गुट्ठी, इवंदा गुट्ठी नम पार्ट 2 नू ईरका रहचत। इदी ती नम आगे अक्कुन एरोत इन्ना पार्ट 3 नू इसन ती नम ओरे ननोत। का इवंदा गुट्ठी आर गही खल उफड़ी हुरमी बट्टा मंजकी रहचा, अन्नु हूँ टेर्रेस मल बदआ लगियस। और आस बआ लगियस का एड़पा गही मुन्द बखरा मन्नम चाही, लेकिन पंचर जे रहचर आद एंड़ बखरा नंजका रहचर, एंड़ गो भइयो रहचर, तो एंड़ बखरा नंजका रहचर, लेकिन रोपनस गही भइयोस टेर्रेस बआ लगियस का एड़पा गही मुन्द बखरा मन्नम चाही। एन्ने बअर की आस पंच नू पंच उक्का रहचर, आर ती ढिठ लगाबाचकस चिचका रहचस। तले आगे एन्देर मनी दगे अदिन नम एरोत। इसन बअदस का पहें जे मंजा से मंजा, तले पद्दा पंच चोचा केरा। तले अक्कु अन्ने मंजा जे पंच जे उक्का रहचर आर खल उखड़िन हुरमिन बट्टा बखरा नंजर चिचर एड़ो भइयोर गे एड़पन हूँ बट्टा नंजर। लेकिन अन्नु पंच नू आस हुरमुठ नना लगियस टेर्रेस का एड़पन मुन्द बखरा मन्नम चाही। और सोकड़ा नाल गुस्ता, सोकड़ा नाल एंगा गे हुरमी मन्ना चाही और चावरा नाल 13 गोटन रोपनस गे मन्ना चाही। एन्ने आस हुरमुठ नंजका रहचस। आस टेर्रेस एन्ने एन्देर गे बआ लगियस का अदिन तंग्है संगे बगर बहकाचका रहचर, सिखाबाचका रहचर, औंगे एन्ने आस बआ लगियस। तले अक्कु पंच नू अन्ने बआ लगदस ख़ने पंजर होरमर अनसारर तले पंच जे नंजर से नंजर तले पंच चोचा केरा, पंच जे उक्का रहचर आर चोचर की तंगआ तंगआ एड़पा तरा केरर। बंगस अरा रोपनस पंचर गही कत्थन उइतओ तो बअर की टेर्रेसिन ताँव बुझा बाचर। टेर्रे का पापा और बड़ा भैया, टेर्रे का पापा और बड़ा भैया, रोपना और उसका पापा, वो जो पांच लोग फैसला किया, उसको टेर्रे को बुझाएंगे बोल को, समझाएंगे बोल के उसको ताँव बुझा बाचर, उसको मनाएंगे बोल को ताँव उसका से बात किया, विचार किया, समझाने की कोशिश कर रहा है। पाकन टेर्रेस मल बदचस, फिर भी टेर्रे जो था अपना हुरमुठ में था, वो किसी की बात को नहीं सुन रहा था। उसको चाहिए था कि घर का तीन हिस्सा होना ही चाहिए। एन्नेम हुट करने, एन्नेम हुट करने ओन चंदो गूटी उल्ला केरा। ऐसे ही उसका हुट में, उसका हुरमुठ में एक महीना ऐसे ही बीत गया। ओन चंदो एक महीना। बंगस अरा रोपनस अक्कु ईरियर का टेर्रेस बड़ियम जुलुम ननर की डबरन अरा एड़पन कब्जा नना गे इज्जस। अक्कु अन्ने मल मंजा एकाने टेर्रेस चाहआ लगियस, अन्ने खल उखड़ी एड़पा गही बट्टा मल मंजा, ख़ने टेर्रेस अक्कु उयु खोसो, खेती ननो बेरी बरचा, उल्ला बरचा ख़ने सोकड़ा नालन हुरमिन टेर्रेस उइया लगदस। और बढ़िया ननर के और एड़पन हूँ एंड़ बखरा, यानी मुन्द बखरा नना गे इज्जस केरस। आर ख़ने तम्है बट्टा बखरा गही कत्थन गारा पड़हा नू पेश नंजर चिच्चर ख़ने नेहर रोपना अरा तंग बबस, तंग बंगस का आर, नम्है समाज नू, आदिवासी समाज नू पड़हा व्यवस्था मनी, मतलब पड़हा शासन चल रई। तो इया गारा पड़हा नू पेश नंजर, एन्नेम गारा पड़हा आर गही रहचा, एका एकसन नौ पड़हा रई, 22 पड़हा रई, 20 पड़हा रई, एका एकासे पद्दा रई, अन्नेम आर पड़हा कमचकर की खोड़हा कमचकर रअनर, और अन्ने शासन चलाबअनर। तो ईर, रोपनस अरा बंगस, एन्ने नना लगदस टेर्रेस ख़ने अदिन जे अदी गही जे बखरा खल उखड़ी बखरा मंजकी रहचा अदिन पंचर गही कत्थन मल मेंजस ख़ने आर अदिन गारा पड़हा नू पेश नंजर चिच्चर। एकासे का अक्कुन नीम अगर बखरा गुट्ठी मनो तले अक्कुन इन्द्रिम और लड़ाई झगड़ा मनी होले नाम थाना नू कादत और असन इन्द्रिम शिकायत दर्ज नंदत। अन्ने नम्है आदिवासी समाज नू पड़हा नू पेश नंजर। तले एन्देर मनी पड़हा नू पेश ननर तले एरा। बेल पद्दा ती डहुड़ा उरखा, जो बेल पद्दा ती डहुड़ा उरखा, अरा गारो पद्दा नू कुद्दा हेलरा। जहाँ पड़हा का शासन चलता था, वहाँ मेन था, जो लोग चलाता था, उसका गांव से एक डहुड़ा उरखा, बअना का मतलब, आवाज़ सबको निमंत्रण देता है। कोई ढोल नगड़ा ये सबको बजा बजा के, कि इसी को बोल रहे हैं डहुड़ा उरखा बआ लगनर। का बेल पद्दा ती डहुड़ा उरखा अरा गारो पद्दा नू कुद्दा हेलरा। 11 गो गाँव का संगठन था, उसको गारा पड़हा बोलते हैं। 11 गो गाँव का संगठन था, इसको गारा पड़हा बोलते हैं। तो 11 गो गाँव में घूमने लगा। एकसन पड़हा एन्देर गही पड़हा। आलर तम तम नू मेना अरा राय रोजोट मंजर बुझरर पद्दा पद्दा नू एड़पा उर्बस ओन्टे पंच तलदस। अरा अक्कु अन्ने ओथरर, अन्ने पड़हा ओथरर, डहुड़ा ओथरर और गारो पद्दा नू कुद्दा हेलरर ख़ने आलर बआ लगनर एन्दरा गही, तम तम नू मेना अरा कछनखरआ हेलरर, तम तम नू चर्चा नना हेलरर अपने अपने में राय रोजोट मंजर बुझरर पद्दा नू एड़पा उर्बस ओन्टे पंचस तलदस। पद्दा गही रोजोटन पड़हा नू उइया गे नायग महतो कोटवार अरा नेका से पड़हा नू एन्देर टूड़का रई। पद्दा गही रोजोटन पड़हा नू उइया गे नायग महतो कोटवार अरा नेका से पड़हा नू, एकासे पड़हा नू अउला बरआ गे ओंगतरी आर ओर्मर पंचर तलनर। इसन बआ लगी का पद्दा गही रोजोटन पड़हा नू उइया गे, जो पद्दा का जो, गाँव का जो शिकायत है, उसको पड़हा में रखने के लिए नायग महतो कोटवार जो गाँव में होता है, कि नायग लोग होता है, महतो होता है, कोटवार होता है, और एकासे पड़हा नू अउला बरआ गे ओंगतरी आर ओर्मर पंचर तलनर। वो लोग जो पड़हा का जो मेन होता है, वो लोग कौन कौन होता है? नायग, महतो, कोटवार, और जो लोग पंच में शामिल होता है, जो मीटिंग में पड़हा में शामिल होता है, वो लोग सब कोई पंच होता है। जितने वो लोग पंच, हम लोग दूसरा शब्दों में बोलेंगे तो सदस्य। अउला पद्दा मनका 20-30 पंचर मोटी मोटी ओन्टे पद्दा गही नामे ती पड़हा नू ओक्कनर। इसन गारा पड़हा रहचा। गारा पद्दा ता 20-30 झना आलर बेल पद्दा। इसन बआ लगी का कोटवार और पंचर तलनर पद्दा, एन्देर मना लगी। पद्दा मनका 20-30 पंचर मोटा मोटी ओन्टे पद्दा गही नामे ती पड़हा नू ओक्कनर। बआ लगनर का 20-30 कोई आदमी, 20-30 कोई आदमी, उससे अधिक भी हो सकता है, कि एक पड़हा के नाम से एक गांव में बैठता है। एक पड़हा से कम से कम 20-30 आदमी या उससे अधिक भी, अधिक से अधिक आदमी भी आ सकता है, लेकिन कम से कम 20-30 आदमी होना ही है। ओक्कनर बआ लगनर, पड़हा नू ओक्कनर नामे ती, ओन्टे पद्दा गही नामे ती पड़हा नू ओक्कनर, माने कि 20-30, माने कि एक गांव में जितने भी सदस्य, जितने भी लोग हैं, वो लोग बैठेंगे, वो उसमें से एक पड़हा, माने एक गांव को एक पड़हा बोलते हैं। इसन गारा पड़हा रहचा। यहाँ पर 11 गो गांव का लोग था, 11 गांव से कम से कम 50 लोग, 100 लोग आया है एक गांव से, तो 50 कोई, 100 कोई जैसे भी आया है, वो लोग सब कोई उसमें से 11 गांव का नायग, महतो, कोटवार अरा होरमर बरचकर रअनर, आ पद्दा ता जे रहचर पंच गर, पंच पंचर के बरचर सदस्य आर हूँ बरचकर रहचर। गारा पड़हा रहचा इसन। गारा पद्दा ता 20-20 झना आलर बेल पद्दा नू खोड़र बुझरअर की जमा मोट नू 11 झना नैगर, 11 झना महतोर, अरा 11 झना कोटवार अरा पद्दा पद्दन ती बुझुरकर पंचर पड़हा सभा नू 2 से 20 झना उक्कर रहचर। अक्कु होरमर पद्दा, होरमी पद्दा ती, होरमी पद्दा नू नायग, महतो, कोटवार रअनर, मतलब होरमी पद्दा ता 11 पड़हा रई, 11 पड़हा नू 11 गो नायग मंजर केरा, 11 गो महतो मंजर केरा, 11 गो कोटवार मंजर केरा, और होरमी पद्दा ती जे जे अख़ा लगियर और बुझुरर आगा जे बरना बेसे रहचा आर हूँ बरचर, और होरमर ओन गुसन जमा मंजर, और आर पड़हा नू 11 पड़हा ओन्द्रर की बरचर और उक्कियर। आर गही मुन्दभरे रोपना अरा टेरेस गही बखरा खीरी कुलरा। उसके बाद वो लोगों के बीच में रोपना लोगों का जो लोग शिकायत दिया था पड़हा में, उसको लोग को वो बात को निकालता है। बेलर अरा देवानेर टेरेसिन जीरा पेचआ हेलरर का एन्देर नेग ती नीन पद्दा पंच गही नेवइन तड़दय, तलदय बअनर। इसन एन्देर बअनर। इसन एन्देर बआ लगी, आर गही मुन्द भरे रोपना अरा टेरेस गही बखरा खीरी कोलरा। अब पंच लोग बैठा, 11 पड़हा बैठा, उन लोगों के बीच में रोपना और टेर्रे का जो खेत जमीन घर सब बांटा हुआ था, वो सब शिकायत जो दर्ज किया था, वो बात को निकलता है उन लोग का पड़हा के बीच में। इसन और एन्देर बअनर, बेलर अरा देवानेर, बेलर अरा देवानेर टेरेसिन जीरा पेचआ हेलरर का एन्देर नेग ती नीन पद्दा पंच गही नेवइन तड़दय बआ लगनर। का जो लोग था महतो, देवनर, बेलर, जो लोग था गांव का मेन लोग था, अध्यक्ष लोग, जैसे कि गांव में पहान पुजार ये सब होता है, वो लोग टेरेसिन बआ हेलरर, जीरा पेचआ हेलरर का मेना हेलरर का एन्देर नेग ती नीन पद्दा पंच गही नेवइन तड़दय बअदस का, किस कारण से, क्या कारण है जो तुम गांव का जो पंच का फैसला को नहीं मानते हो, बोलता है। नीन पद्दा पंच गही नेड्डा नंजकन कूटी नंदय, तुम जो गांव का और पंच बैठ के जो फैसला किया है उसको नहीं मानते हो, क्यों, कहता है। अदी गही माने तली का, इसन और एन्देर बआ लगनर एरा का, अदी गही माने तली का निम्है पद्दा 11 पड़हा ती बहरी उरखो कालो। अक्कु टेरेस गही भोंड़ तुरु, अक्कु टेरेस गही भोंड़ तुरु पद्दा ता 11 पड़हा ता आलर बआ लगनर का, टेरेस गही भोंड़ तुरु बआ लगनर का, एन्ने ननय होले नी निम्है पद्दा 11 पड़हा नू नम्है पड़हा नू शामिल रई से 11 पड़हा ती निम्है पद्दा उरखो कालो बआ लगनर। बकिया दोय पद्दा गने निम्है पद्दा गही उर्मी नता अमरो कालो। अक्कु दोय बअना तरा 10। 11 पड़हा, उन लोग का गांव के मिलके 11 पड़हा है ना, 11 गो गांव के शामिल है, तो उन लोग का गांव निकल जाएगा, तो 10 गो गांव बचेगा। तो 10 गो गांव से तुम लोगों का, जितना हम लोग का 10 गो गांव है, उसमें से तुम लोगों का जो गांव निकल जाएगा, तो तुम लोग का गांव, 10 गो गांव से उठना बैठना, बोली बेचन, लेना देना सब बंद हो जाएगा। मतलब वो गांव से कुछ लेना है देना नहीं, बआ लगनर का उर्मी नाता अमरो कालो, सब किस्म का लेन देन, नाता बिटा, सब आना जाना सब छूट जाएगा, बोल रहे हैं। और नम्है आदिवासी समाज पड़हा व्यवस्था नू एन्ने मना लगिया, कुन्हू पद्दा बरती चलरई का पड़हा व्यवस्था शासन। एकसन एकसन नौ पड़हा, 10 पड़हा, 11 पड़हा, 20 पड़हा, 22 पड़हा, एन्ने बनर मला। तो नौ पड़हा बअना के मतलब नौ गो गाँव का मिलके एक संगठन बनाया है। 12 पड़हा मतलब 12 गो गाँव का मिलके संगठन बनाया है, इसको बोलते हैं। उसी में से किसी गाँव का कोई ऐसे करता है, नहीं सुनता है, तो वो लोग गांव को उसको अलग कर देता है और वो जितना भी गांव में संगठन में पड़हा बना था, वो गांव से उसका लेन देन, आना जाना, रिश्ता सब खत्म कर देता है। तो इसन हूँ अन्नेम बआ लगनर। तमकू चुना अमरो कालो, तमकू चुना जे ओन्ना मोखना माने के हुरमी अमरो कालो, ओक्कना इजना रायघाट, नलख दंद, मधे संगरा, बेंजा काजी, सेंदरा जतरा, उर्मिद अमरो कालो, इबड़ा एरा हुरमी अमरी काली। क्योंकि जमा हुरमी जितना भी मनो, आद हुरमी अमरो कालो। पड़हा गही घोखना एरना नू, इसन एन्देर बआ लगनर और का, पड़हा गही घोखना एरना नू पद्दा पंच गही नेवइन कोड़े रई। आर बआ लगनर का जो हम लोग का, वो लोग पड़हा बैठा है ना, 11 पड़हा मिलके, तो वो लोग बोल रहा है कि हम लोगों का नज़र में जो गांव के लोग और पंच बैठ के जो तुम लोगों का खेत जमीन घर सबको बांटा किया है, वो सब सही है बोल रहा है, लेकिन वो टेर्रेस नहीं सुन रहा था। अरा अदिन रोपना अरा टेर्रेस गे जिया ती इजरना चाड़ रई। अरा कोड़े रई अदिन रोपना अरा टेर्रेस गे जिया ती इजरना चाड़ रई। उस लोगों को अपने आप में समझना होगा, रोपना और टेर्रे को। ये सब जो भी फैसला हुआ है, सही फैसला हुआ है, इसको रोपना और टेर्रे दोनों भाई को अपने में समझना होगा और मानना होगा। अरा रोपनस गा नेवइन इजरआ गे सपड़ारस। लेकिन रोपना जो था बड़ा भाई, वो मानने के लिए तैयार हो गया। पहें टेर्रेस नू बेलूरा इउंदा रसरारका रहचा का आस 250 आलर गही बरिक्का इरका नेवइन फुसी नू उबड़ाचस अरा आस हुरमुठ दिम रही केरस। वहाँ पर 250 लोग आदमी बैठा था, उन लोगों को भी बात को नहीं सुनता है, लेकिन उसका बड़ा भाई सुनने को तैयार हो जाता है, मान जाता है, लेकिन टेर्रे जो था वो नहीं मानता है। 250 के बीच में भी वो उसको इतना समझाता है, वो बात को नहीं सुनता है, फिर भी वो हुरमुठ रही केरस। बअना मतलब वो जैसे वो बोल रहा था पहले, वो वैसे ही रह गया। वो लोग को 22 पड़हा, 11 पड़हा का बात को भी वो नहीं सुनता है, वो अपना हुरमुठ में रह जाता है। उर्मी डहरेन बेद्दा ईरियर तले चुडान पड़हा टेर्रेस गही संगे संगे रोपना बंगस अरा आ पद्दा निम गोट्टा के गोट्टा पड़हा ती बहरी ओथरा चिच्चा। सब किस्म का उसको मनाने की कोशिश किया। हुरमी डहरेन बेद्दा ईरियर, मतलब सब रास्ता देखना, सब तरह से उसको मनाने की कोशिश किया, लेकिन भी नहीं माना। तो टेर्रे के गलती के चलते संगे संगे रोपना अरा उसके पापा, उसका टेर्रे को गलती के चलते, टेर्रे के नहीं सुनने के चलते रोपना को भी और उसका पापा को भी और साथ में उसके पूरे गांव को भी पड़हा से, 11 पड़हा था, उसमें से वो लोगों को बाहर कर दिया। तो 11 पड़हा बअना मतलब बहरी ओथरना की मतलब निमन एन तिंगकन का 11 पड़हा, 11 गो गांव का शामिल था, उसमें से 10 गो गांव उसमें बच गया। अब वो लोगों का पड़हा 10 पड़हा कहलाएगा, क्योंकि उसमें से एक गांव निकल गया और 10 गो गांव बचा, उसमें से वो लोगों का कुछ भी नहीं होगा। और आना जाना, शादी विवाह, परब तिहार, रिश्ता गुतिया कुछ नहीं होगा, माने कि सब कुछ बंद हो जाएगा। तो आर पड़हा ता आलर अदिन आरिन आ पद्दन ओथरर चिच्चर। पद्दा गही मइय्याँ 17 खिलपैत बरआ गे टेर्रेस बलिन तिसगियस चिच्चस। अक्कु इसन बआ लगनर का, इसन एन्देर बअना लगी का पद्दा जो गांव में जितना भी संकट आने वाला था, जो वो लोगों का संगठन में रह के वैसे सब कुछ अच्छा चल रहा था, लेकिन अब अलग हो गया ना, तो अब हर एक तरह से संकट आएगा, उसका जिम्मेदार कौन है? टेर्रे, मतलब बलिन तिसगियस चिच्चस। टेर्रे सब तरफ से दरवाज़ा खोल दिया कि गांव में कोई भी संकट आएगा, अगर कोई भी कहीं से भी हमला हो जाता है या कुछ भी हो जाता है, तो उसको जिम्मेदार कौन होगा? वो लोग तो अकेले है, किसी से लड़ नहीं पाए। पहले तो संगठन में था, तो लोग हेल्प करता था, कुछ भी होता था, तो लेकिन वो अकेले हो गया। अब वो लोगों का गांव में बहुत तरह से संकट आ सकता है। तो इसन बआ लगे हुरमिन बलिन तिसगियस चिच्चस, सब तरह का दरवाज़ा को खोल दिया गांव में संकट आने के लिए। तान गा केरस से केरस सिम, आलर बआ लगनर का तान गा केरस से केरस सिम। संगे नू पद्दा ता बेगुना खद्द खर्रा गही बई नू हूँ खज्जन तुपचाचस चिच्चस बआ लगनर। अक्कुन गा आस टेर्रेस गही भोड़ तुरु एन्ने मंजकी रहची और टेर्रेस गही हुरमुठ तुरु एन्ने आर पड़हा ती उरखर केरर are, are केरस से केरस तंग दादस और बंगसिन होचर और संगे संगे पद्दा ता होरमा आलरिन खज्जन तुपचाचस चिच्चस बआ लगनर, मतलब सबको उसी में समेट लिया। और गांव के लोग किसी से भी नहीं कर सकते, वो टेर्रे के गलती के कारण। इन्ना गूटी नाम इय्या ईरकत, ईद पार्ट 3 मंजा केरा, अक्कु और जे बछरा लगी, ईद नाम पार्ट 4 नू एरोत। इवंदा गूटी नीम बुझुरकर केरकर होतंग, एन उम्मीद नन्दन का इदिन ती और बग्गे अख़ा गे जे पार्ट 5 मनो अदिन हूँ नीम मानिम एरकी, चाड़िम एरकी।